एक महाराज होता फिरता जजमानां मांय, प्रवचन देता, भाई दान करो, पुन करो, घरे आया संतों री सेवा करो। यूं करते करते कोई बाई धकी जो पूछ्यो के महाराज, के हूँ तो हमजूं कोनी महाराज, अणजाणो हपाई ने। घरे संत आवे सेवा कोंकर करणी? जकी टाइम उनाळो होतो, गर्मी रो मौसम होतो, जेठ बैसाख रो महीनो। महाराज कहे, बाई ये होवे के घरे आवे संत जणों के तुरत रो आंगणो नीप्योड़ो होवे ताजो न, वो ता महाराज ने के विराजमान करे न पछे के कोरी मटकी ठाडी वे, ऊरो पाणी वे, ऊं करावे महाराज ने हिनोन, हिनोन करे महाराज ने रसोई करावे, रसोई महाराज जको मांगे जको ई महाराज रे भोजन बणावे, न पछे महाराज रो भोजन करणो बेहे जणों के बायरो नोखे माथे। जको संतों री सेवा के यूं करीजे। बाई के हूँ करी के। यूं कही न महाराज तो भाग्या, माथे 4-6 महीनो आयो हियाळो न माह पोह रो महीनो। बाई जणे के आज हमें संत घरे आया, सेवा करो भाई। देखो तुरत रो आंगणो नीप्यो, महाराज पैरों खड़खड़ आया जाता। आए महाराज ने कीना विराजमान, हमें नी बेहे तो महाराज रे मोंडे रे मुख रा वचन कयोड़ा जको नटीजे कोंकर। आंधा आंधा बैठा। ठाडी मटकी थी भरड़ी, के महाराज करो हिनोन। अब नी करे तो ही मुख रो में कयोड़ो जको नटीजे कोंकर। आंखें मीची महाराज कीनो हिनोन, हिनोन करी रया। पछे महाराज रो कयोड़ो तो भाई के महाराज मांगे जको ई भोजन करावणो। के महाराज की बणाओ, महाराज जाणे हमें खड़खड़ी होवे जण, हमें ऊनी ऊनी खीर भी वे न तो के जरूर कई महीनो आंतड़ा में जावे तो कई गरमा बापरे। के बाई धोळो धोळो करबो, बाई हमजी कोनी, ठाडो पड़्यो तो खाटो ल्याए से पियो, लियो महाराज। मोंडे हाडे आंखें मीची महाराज रेड़ियो खाटो, खाटो पेण ढूका, बाई ढूकी अंगूठियो भीनो नोखण ढूकी बायरो। के महाराज भोळियो हमजो कोनी, कमी वे तो कया। महाराज कई कमी नी बाई, थारे आगे हा को निकले, बीजो कई कमी कोनी के।